गोठ हे वो। अउ वही दुल्लापुर बस्ती के रहोइया ए जोड़ी। हे, हे, हे। मन के बात ह मन म रह जाथे पगला, नहीं तो। हव। आज 2 साल कहे रहिस हे। अच्छा, अच्छा। सुनत हस? अच्छा। मैं तोर बिना रहे नहीं सकंव वो, जब नाचबे तहींच ह कहिके आज एदे निमंत्रण ल देइस हे वो। सही बात हे वो। हंस लिस हे, गोठिया लिस हे मोर कोटवार मयारू राजा। हाँ, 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 हाँ। साथ माखन मोर बड़े भाई घलोक हे गा। अच्छा, अच्छा। अउ? 100 ठन रुपया के देवइया ए गा। अरे रहस घूमे असन लागिस हे जोड़ी मोर। हे, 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 हे। ये काखर गोठ हे? काखर गोठ हे वो? हाँ? काखर हे? आदरणीय माननीय सम्मानित श्रीमान। हाँ। राम प्रसाद डहिरे, लक्ष्मीबाई डहिरे, सुमित नंदू, नन्हू, कमल, अनिल बघेल, ब्रिजबाई बंजारे, मुन्नी बाई कुर्रे। अच्छा। सबो मिला के 100 रुपया पंथी हंस लिस हे, गोठिया लिस हे मोर मया वाले भैया दीदी मन। 100 ठन रुपया के देवइया ए गा। देवइया ए। अउ का कहे मोला? काय कहे हे? ये अमर लोक ले सदगुरु बाबा। हे, हे, हे। भैया। इससे? अरे अमर लोक ले सदगुरु बाबा, अउ गिरजपुरी चले आवत हे हो। देख कइसे बाबा जी आवत तेला। कइसे? चंदन लगाए गले कंठी माला, गलिया म शोर मचावत हे हो। चंदन लगाए गले कंठी माला, गलिया म शोर मचावत हे हो। ये अमर लोक ले सदगुरु बाबा, अमर लोक ले सदगुरु बाबा, गिरजपुरी चले आवत हे हो। चंदन लगाए गले कंठी माला, गलिया म शोर मचावत हे हो। चंदन लगाए गले कंठी माला, गलिया। आओ। का हो? भैया। अरे, का कहिथे? तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी, तोर मोर मया करेला चानी टुरा रे, तोर मोर मया करेला चानी, नइ छूटय मया के बंधन, नइ छूटय मया के बंधन। तोर मोर मया करेला, तोर मोर मया करेला चानी टुरी रे, तोर मोर मया करेला चानी। अरे होई रे, होई रे डुमर कोला कोला छतिया ला, छतिया ला बान मारे, अरे साथ चला रे, छतिया ला बान मारे, अरे साथ चला। हाय रे, हाय रे डुमर कोला कोला छतिया ला, छतिया ला बान मारे, अरे साथ चला रे, छतिया ला बान मारे, अरे साथ। अरे बड़ा सुंदरी लागिस हे मोटहा मोर। का हवे? ए, वाह हो। हे, हे, हे। आदरणीय माननीय सम्मानी कहाँ से जानथस? कहाँ से हो? बिलासपुर बिल्हा से आए हुए। अच्छा। आदरणीय माननीय सम्माननीय श्रीमान राम सहाय कोसले जिंदाबाद, जिंदाबाद। वो राम सहाय कोसले हमन तीनों झन ला पोस लिस वो। अरे पगली, कितना व्यवस्था करिस, कितना मान सम्मान करिस। सही बात हे जी। जहाँ भी जाथे, जाथे, आदरणीय माननीय सम्मानीय, है ना? हाँ। राम सहाय। हाँ जी। अउ दिन बेर इस घित लहरे हो गणेश राम। नरेन सूरज कोसले के तरफ से 10 रुपया पुरस्कार आए हे। बोल दे भारत माता की। हाँ, ए आगे खुड़िया वाले, खुड़िया वाले लड़का, इनके ओर से 51 रुपया की तोहफा। तोरे मंदिरी मा घूमे घुमा बाजे जोड़ीदार, तोरे मंदिरी मा हो, तोरे मंदिरी मा घुमा घुमा बाजे जोड़ीदार, तोरे मंदिरी मा हो, तोरे मंदिरी मा घुमा घुमा बाजे जोड़ीदार, तोरे मंदिरी मा हो, तोरे मंदिरी मा राजा, तोरे मंदिरी मा हो, तोरे मंदिरी मा। तोरे मंदिरी मा राजा, तोरे मंदिरी मा हो, तोरे मंदिरी मा। ए, का कहिथे? तोरे मंदिरी मा घूमे घुमा बाजे जोड़ीदार। ए, तोरे मंदिरी मा घुमा घुमा बाजे जोड़ीदार। झिली झिली के रेंगना, अउ पहिला खुलेगा। अच्छा। अरे राजा तोर चेहरा नजर म झूलना, मोहना तोर चेहरा नजर म झूले, मोहना रे। भैया, अरे मोरे मन हो गे। मन बगिया मा फूले रे चिरैया, मोरे मन बगिया मा फूले रे चिरैया। झोल झोल के रेंगना पहिला खुलेगा, राजा तोरे चेहरा नजर म झूलेगा, मोहना तोरे चेहरा नजर म झूले, मोहना मोर चिरैया गोंदा फूल। मोरे मन, मोरे मन बगिया मा फूले चिरैया गोंदा फूल। मोरे मन बगिया मा फूले चिरैया गोंदा फूल। प्रियादास दिवाकर हे गा, प्रियादास दिवाकर के ओर से हमर दूनों बहिनी ला 20 रुपए की तोहफा। अउ तोला लेके जाहूं, अउ तोला भगा के लेगहूं। अच्छा। अउ तोला लेके जाहूं रे मन के मोहनी हो अंत बिहान तो। तोला लेके जाहूं रे मन के मोहनी हो अंत बिहान। अरे बड़ा सुंदरी लगिस हे जोड़ी मोर। का हो? ए, काखर गोठ हे? काखर गोठ हे जी? ओही प्रेम भास्कर सरपंच, अउ दरोगा बाबू उप सरपंच, अजय कुमार खांडे मोर गोसैया मन के गोठी गा। साथ में तिहारू यादव सभापति। हाँ, हाँ, हाँ। जिंदाबाद जोड़ीदार, पहला नंबर गांव अरईबंद बस्ती हो। ऐसे? हाँ, छत्तीसगढ़ में गांव जैसे कोई गांव नहीं है। राइट बात। अरे भैया मन जैसे मनखे कोई गांव नहीं है पगला। ऐसे? असली से गोठियाली से मोर मयारू भैया मन। आहा। 100 ठन रुपया के देवैया एगो। हाँ, ए आगे शिव कुमार, शिव कुमार, शिव कुमार, इनके ओर से हमन दोनों बहिनी ला 20 रुपए की तोहफा। अरे ए भुगड़ी के आगे नरेंद्र, नरेंद्र। अच्छा, अच्छा। और सूरज बघेल। हाँ, हाँ। दिवाकर कहिस धन बघेल कहिस। ले ना नरेंद्र। नरेंद्र एवं सूरज के ओर से अच्छा, अच्छा। 20 रुपए की तोहफा तहे दिल से धन्यवाद देती हूँ। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। ए आगे हाँ, शांति बना रामेश्वर, रामेश्वर विजय की ओर से 20 रुपए की तोहफा। अरे फुगड़ी खेले असन लागिस हे धनी मोर। ए, काखर गोठ? ए, आए हे वो, 100 रुपया उहू म लिखाय। 100 लिख। जनक राम ओगरे। अच्छा। धर्मेश ओगरे। मोर भैया। ग्राम सिलतरा से आए हुए। अच्छा। 100 रुपया। हंसली से गोठियाली से मोर मया वाले जोड़ी। 100 ठन रुपया के देवैया यो। कति ल देखथस, तोर चूरी ल फोर देतेंव। हैं? चश्मा ल धर के ले गेंव, कोर म खून दे रहि जाबे। बने चश्मा लगा दे। का जादू डारे, मोला डारे, मोला डारे। मन म समा गे का जादू डारे, हवा डारे, हवा डारे। मन म समा गे ए, का कहिथे? मुड़ी बर बेनिया ला, ला देते जोड़ी मोर। मुड़ी बर बेनिया ला हो, मुड़ी बर बेनिया ला हो। मुड़ी बर बेनिया ला, ला देते जोड़ी मोर, मुड़ी बर बेनिया ला हो। मुड़ी बर बेनिया ला हो। असली के जोड़ी होगी, लोटा मा पानी। अच्छा। और झोला मा पिया तुम्हारे। झोला मा पिया तुम्हारे। हो, हो, हो। ला, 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 ला। मोर चोला मारत हे पियासा। लोटा मा पानी जैसे मैं तो हवा पियासा रे हो, हो रामा, मैं तो हवा पियासा रे हो। ओ काके हो, अरे बैठ पहुना बीड़ी पी ले, पहुना भजन लागे बड़ी दया लागे। बैठ पहुना बीड़ी पी ले, पहुना भजन लागे बड़ी दया लागे हो। बड़ी दया लागे, बड़ी दया लागे हो। Hello, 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 hello. Hello, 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 hello. हे ले गाया ताल। युवराज महिलांग, प्राची महिलांग, संगवा कापा के रहने वाले की ओर से 20 रुपए की तोहफा। हे ले गाया ताल। दाई मागर उसलापुर वाले की ओर से 51 रुपया की तोहफा। हेलो, आगे हेलो। राम साय, राम साय कोसले हमर दोनों बहिनी ला 101 रुपया की तोहफा। का अपने पार्टी को से धन्यवाद करता हूँ। अरे ले जा या ताल खोर, ले जा पाताल खोर, धमधा के ओरे ओरे, रईपुर के गोरे गोरे, बाघ नदिया। ए बाघ नदिया रे, पूरा धमधा नदिया। ले जा पाताल खोर, धमधा के ओरे ओरे, रईपुर के गोरे गोरे, पर देवता। ए, ताल बोला बोल तोरा खाले कर लसा, ताल बोला बोल, ताल बोला बोल तोरा खाले कर लसा, ताल बोला बोल। ए, आगे। बोलो। अब कोने वो गाना गाहूं ले फिर। अरे बड़ा सुंदरी लागिस हे मोला मेचका मन। ए काखर गोठ हे? काखर गोठ हे? अरे राम साय कोसले मोर मयारू भाई के गोठ हे। बिलासपुर बिल्हा साहेब जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जोरदार हे पगला नहीं तो। कतका सुंदर ओखर घर में हमन गे रहेन छट्ठी बर। तब? कतका सुंदर मान सम्मान करिस हे। हव जी। आय? हाँ हो। ओला कइसे अंदर के भीतरी में लेके खवाइस हो, तोला त बाहिर में खवाइस हो। काबर, बात दूसर हे ना। हाँ। तेकरे सेती खोजत आए हे। हंसनी से गोठिया लिस हे मोर मया वाले भाई, 100 ठन रुपया के देवइया यो। उही राम साय कोसला जिंदाबाद, जिंदाबाद, आदरणीय माननीय सम्मानी। अच्छा। 100 रुपया दे हे, बोल उनकी धन संपत्ति की जय। अमर टापू हे महान, जेला जानत हे जहान। मेला भरथे 18 दिसंबर के, मेला भरथे 18 दिसंबर के। अमर टापू हे महान, जेला जानत हे जहान। मेला भरथे 18 दिसंबर के। मेला भरथे 18 दिसंबर के। कतको आथे, कतको जाथे, सबके महिमा गाथे। कतको आथे, कतको जाथे, सबके महिमा गाथे। माथ लगावय बाबा चरण मा। ए अमर टापू हे महान, जेला जानत हे जहान। मेला भरथे 18 दिसंबर के। मेला भरथे 18 दिसंबर के। अरे बड़ा सुंदरी लागिस हे मोटहा मोर। हे, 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 दूसरा हे। ये दूसरा हे। आप हे आदरणीय माननीय सम्मानित। अच्छा। अध्यापक। हाँ। भांचा। अच्छा। इंदरमन मीरे। अच्छा। नागेश मीरे। अच्छा। तारथ मीरे। अच्छा। आसू मीरे। हाँ। सब परिवार ला पूरा 100 रुपया। हंसली से गोठिया लिस हे मोर मयारू भैया, 100 ठन रुपया के देवइया ए। अउ का कहे हे? ओए। का ए? रामे रामे भैया मोरे, रामे रामे भाई। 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 मोरे रामे रामे दीदी, कहाँ नरा गेव, बंसी बजइया मोहन बनवारी, मुरलीधर कन्हैया गिरधारी, बंसी बजइया मोहन बनवारी, कइसे करे अर्जुन मुरारी, आने गा भाई, जइसे करे मोहन बनवारी, श्याम, ए गा भाई। ए आगे ओरिजिनल तीजन बाई आए हे, जो ओरिजिनल तीजन बाई। ए आगे जगदीश महादेवा, अच्छा, अच्छा। जगदीश महादेवा की ओर से 20 रुपए की तोहफा। हाँ। ए आगे साई नगर बिलासपुर, जगदीश जाटवार, इनके ओर से तोर गाना नहीं बजा। ये दे 100 रुपया दिए, देख। इहला नहीं आवा, दूसर ला लाबो। हाँ। मोरे रथ के टोरइया ये मोहन, मोरे रथ ला चला। मोरे रथ के टोरइया ये मोहन, मोरे रथ ला चला। हे, मोरे रथ के टोरइया मोहन, मोरे रथ ला चला। मोरे रथ के टोरइया मोहन, मोरे वीणा ला बजाए। ये मोरे बोली तोरे राजा जइसे गोली मारे रे, पाखी उड़ती चिरैया। ए गोली मारे रे, पाखी उड़ती चिरैया। ए गोली मारे रे, पाखी उड़ती चिरैया। राजा जइसे गोली, जइसे गोली मारे रे, पाखी उड़ती चिरैया। ए गोली मारे रे, पाखी उड़ती चिरैया। गोली मारे रे, पाखी। अरे मेला घूमे असन लागिस हे धनी मोर। का हवय? ए काखर गोठ हे वो? काखर गोठ हे जी? ओही राम सहाय कोसले मोर मयारू जोड़ी के गोठ हे। हंस लिस हे, गोठिया लिस हे मोर मयारू कोसले। 100 ठन रुपया के देवइया ए। आदरणीय माननीय सम्माननीय जिला बिलासपुर बिल्हा से आए हुए राम सहाय कोसले आदरणीय महोदय की ओर से 100 रुपया। मंच में आए, विराजमान हो भैया, स्वागत है। अउ का कहे हे? अरे जय महामाई मोरे मोहबा के वो, अखैरा के गुरु तैं हा। 64 जोगनी मोर पुरखा के वो, जिहाँ भुजवा में लेवा। मोरे भुजवा में लेवा सहाय, मोरे भुजवा में लेवा सहाय। मोरे जौने समय दाई हो, कहाथे तो। मोरे कहाँ न लागे। ए दिन तो। मोरे कइसे के दाई। कहाथे तो। मोरे लोरी बछरुआ। कहाथे तो। जा ना चंदा ल बला दे। कहाथे तो। मोरे मलनी न दाई। ए दिन तो। जा ना लोरी ला बला दे। कहाथे तो। मोरे दौना या मांजा। मोरे धरे वो मही। दिन तो। कहाँ लोरिक ला बता दे। मोरे मलनी न दाई ला। न तो। अरे गली गली वहाँ को गावथे वो लोरी गावत हवय चंदा। ए, लोरी गावत हवय चंदा। हाँ। ए आगे राम साय। ए आगे। हाँ, अपन अपन फरमाइश पूरा करो। अउ एक एक गाना के बाद ड्रामा शुरू। पैसा बर मत जाओ, पैसा वाले मन तो रात भर दिही। हमन कम आदमी ला नहीं सकन, पैसा वाले मन जीत गए, हम हारे। अरे दे आगे राम साय कोसले, राम साय कोसले, राम साय कोसले। जिंदाबाद। हमन ला पोस ले राजा। अउ का कहिथा? हाँ, ए आगे राम साय, राम साय कोसले, राम साय कोसले की ओर से 101 रुपये की तोहफा अपने पार्टी को से धन्यवाद करते हौं। फरमाइश हे। का बतावँव तोला, कछु कहत नहीं बने, का बतावँव तोला, कछु कहत नहीं बने। अतेक सुघर मोर जवन जोड़ी मन की बात। अतेक सुघर मोर जवन जोड़ी मन की बात। का बतावँव तोला, डर लागे मोला। का बतावँव तोला, डर लागे मोला। ओए, काय? ए लंबी। काय? अतेक सुघर तोर जवानी तोरी मन के मात। हाँ, राम साय, राम साय कोसले मोर मयारू भैया के फरमाइश हे। घोड़ा रोवय घोड़े साय रे माँ, घोड़े साय रे माँ ओ, हाथी रोवय हाथी साय रे माँ। घोड़ा रोवय घोड़े साय रे माँ, घोड़े साय रे माँ ओ, हाथी रोवय हाथी साय रे माँ। मोरी रानी रोवय, महारानी। महलों में वो, मोरी रानी रोवै महलों में वो, मोरे राजा रोवै दरबार मा, दरबार मा, हाय रे जी। आजा रामेश्वर मोर मयारू बड़े भाई, पास में बुला के 20 रुपया दिया, अउ का कहे मोला बतावंव। तहीं मोला बइही बनाए, तहीं बनाए दीवाना रे। मोला कहत रहिस हे ओ खंडे देख बलावत हे। तहीं मोला बइहा बनाए, तहीं बनाए। ए, तोर ऊपर मोर जीव हवय गा, कइसे तुहूँ बताना रे। तोर ऊपर मोर जीव हवय गा, कइसे तुहूँ बताना। तहीं मोला बइही बनाए, तहीं बनाए दीवाना रे। तहीं मोला बइही बनाए। तोर ऊपर मोर प्रेम हवय। हेलो। ए आगे। हेलो। ए आगे। राम साय, राम साय, राम साय। कोने? ये देखा राम साय कोसले हो। झुमका मास्टर, राम साय कोसले के ओर से 1000 रुपया दिए हे, ले बता। हाँ, राम साय कोसले, ओखर फरमाइश हे। ये दे मोला का के खंडे गली हो गे बदनामी संगवारी, तोर मोर हो गे ना। गली गली हो गे बदनामी संगवारी, मैं तोर हो गे। गली गली हो गे बदनामी संगवारी, मैं तोर हो गे ना। कोने मारे ताना, तै बताना। कोने मारे ताना, तै बताना, संगवारी, तोर मोर हो गे ना। गली गली हो गे बदनामी रे संगवारी, मैं तोर हेलो। हेलो। बार बार सूचना आथे कि नकल बिहान हो जाथे, नकल लम्बा हे, एक फरमाइश गाओ, एक फरमाइश से नकल चालू। नदिया के तीर तीर हरियर कांसी गा। एहे। आ मया नइ तो देबे मोरे खंडे राजा। आहा। लगा लुहूँ फांसी का गा मोर पिरोही राजा। आए ला मुंशी बइठे ला कुर्सी गा। ए दे। अब मोला पइसा दे दे मोर मयारू जोड़ी। ये चूरी के पुरती का गा मोर मयारू धनी। आ ये चूरी के पुरती का गा मोर मयारू जोड़ी। हे बांसे के डंडा चुनेल भइगे ओ मोरे जाते सगा होते। ये साना नाना बनइले तो मोरे जाते सगा होते। सगा होते। आप हैं प्रेम भास्कर सरपंच महोदय, प्रेम भास्कर सरपंच महोदय, आप हैं दरोगा बाबू सरपंच मोर मयारू बाबू, आप हैं तिहारू यादव सभापति, आप हैं जय कुमार खांडे, जय कुमार खांडे मोर हस्बैंड जी, इन सबे मिला के 101 रुपया दिए, तहे दिल से धन्यवाद देती हूँ। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। हाँ, राम साय, राम साय कोसले मोर मयारू भैया के फरमाइश नाटक के बीच हो जाही। भैया हो, पैसा वाले मन जीत गए, हमन हार राम साय कोसले, आप मन के फरमाइश होही गा थोड़ा बाद में। भैया हो, पैसा वाले मन जीत गए, हमन हार गए। आप मन के फरमाइशी नकल के बीचे बीच में होही। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय होय। चलो रे भाई, एक तो मोर एक झन मोर बाबूजी हे, उहू सियाना पना हे, बिल्कुल लास्ट खड़ मा ओत गे हे। तो मोर बाबूजी कहाँ हे, ओला मैं पता लगा लंव। चलो रे भाई, अपन बाबूजी ला खोजे ला। चलो। ए बाबूजी। चल गा, ये हीरा टूरा कस आवारा लगत हे, चल पता करना चाहिए। अरे का हो गे रे हीरा? या, कति बर हस गोई? ए दे मैं परछी में बैठे रहेंव बेटा। बाबूजी। आय? पाँव परत हंव। खुश रह बेटा, खुश रह। कस गा? का हो गे? एक तो तैं सियान मनखे हस। ओला जानत हस बेटा। आय ना? हव। अउ रात दिन खाली एती ओती घूमत रथस। एको कनी तो कुछ एती बर के हीरा। सियान हो गे तेला जान डरे। हीरा। आय? गांव सरपंच मन ना, हाँ। दरोगा बाबू मन हा, हाँ, हाँ। बला ले रहिन बैठे बर, त चल दे रहेंव गा। अइसे काबर तैं उकरे जोड़ के मनखे, सियान मनखे। सियान मनखे, सियान मन सन भाई। ले, ले, का हो गे, बने चल। हीरा, ओए। मैं अइसे कहत रहेंव बेटा। कइसे? तैं बहू लेवा के ले आते रे। आय? बहू लेवा के ले आते। कइसे गोठियाथस गो? आय? कइसे गोठियाथस कहिथंव? तोर नानपन में बेटा, हाँ। दू दू जगह शादी कर दे हों गा, दू जगह। मैं मोर नानकन में दू जगह होय तोर शादी। त पहिली ल काबर नहीं बताए? आय? पहिली ल काबर नहीं बताए कहिथंव? मैं अइसे नहीं बताय बेटा। हाँ। पहिली ल बताहूँ लइका जात। हाँ। ससुरार दौड़ दौड़ के जाही। अइसे? अइसे कहिके नहीं बताय बेटा। अच्छा, मैं समझ गेंव तोर बात ला। कइसे? हाँ। तैं, मैं ह नानक रहेंव, समझ गे ना? हाँ बेटा। त ए ह पढ़ाई लिखाई में ध्यान नहीं करे। ध्यान नहीं करे कहिके। अइसे कहिके नहीं बताय रहे। नहीं बताय रहेंव गा। त बाबूजी। आय? एक आँखी एक अंगरी कहिके। हाँ। तैं मोर दू जगह में शादी कर दे हस। हाँ बेटा। त बाबूजी। हाँ। तोर का कहना हे? तैं हा जा ससुरार, बहू लेवा के लाबे। अच्छा। हव। मैं जाए बर जाहूँ बाबूजी। आय? मैं जाए बर जाहूँ। हाँ। फेर देखत हंव ये स्थिति ला। का स्थिति ला? का स्थिति ला? एक तो हम गरीब आदमी। निचट गरीब अन। बनी भूती करके अपन जीवन ला चलावत। सही बात हे गा। है ना? हव। कइसना माँ के ममता होथे, बाप के प्यार होथे बाबूजी, ओला मैं नहीं जानंव। तैं छोटे असन रहे तब के तोर माँ खतम हो गे बाबू। बाप कहि दंव तोला, हाँ। महतारी कहि दंव तोला। हाँ बेटा। बाबूजी, कोई बात नहीं हे, तोर बात नहीं कटे, समझ गे ना? हाँ। मैं लाए बर जाए बर जाहूँ। फेर कौन कौन गांव में मांगे हस तेन गांव के नाम बता देते। हीरा। ओए। एक ठन तो ससुरार कहाँ जानथस? कहाँ हे? दामाखेड़ा मेर चौरेंगा। अच्छा, दामाखेड़ा में चौरेंगा मा, हाँ। हव। हाँ। अउ दूसरइया ससुरार हवय, हाँ। कवर्धा के तीर म जमुनिया। हाँ। हव। अच्छा, ले ठीक हे बाबूजी, मैं समझ गेंव तोर बात ला। हव। चल तैं घरे में बैठ। ले जा बेटा, जा। देख भाई। हाँ। चोंगी माखुर के नाव लेके तैं अंते मत जाके बैठे रह। कस गा? नहीं तो एक तो हमर घर में दरवाजा तक नहीं हे, समझ गे ना? ले नहीं जावंव बेटा, ले जा। अउ पानी पसिया हे तेला कुत्ता आके खा दिही। हाँ, घरेच म रइहूँ मैं। गड़बड़ा जाही। हाँ, हाँ। तेकर सेती तैं घरेच म रहिबे, अउ मैं दे जाहूँ ससुरार। ले जा बेटा। हाँ, तैं घरेच म रहिबे। हाँ, हाँ। देख ले हमर बाबूजी ला, बेटा, शौक हे, शौक म मैं तोर दू जगह शादी कर दे हंव कहत हे। आय, अब मोला जाना चाही कहाँ? ससुरार। पर जाए बर जाहूँ, पर नहीं, एक बात हे। का बात? का बात हे? अरे कोन जनी कइसना जगह म मांगे हे, ना कइसना घर म मांगे हे, ओला पहिली मैं पता लगा लेलंव, ओकर बाद में जाहूँ, अइसे डायरेक्ट लाए बर नहीं जांव। बेंजो मास्टर। कोई बात नहीं हे। तबला मास्टर, पेटी मास्टर। जाना चाही कहाँ? ढोलक मास्टर। ससुरार। तो अब मैं चलंव कहाँ? ससुरार। पहिली पता नहीं, अइसे जाहूँ त मोला पहिचान डरही। नहीं, ए भेष ल मैं हा अपन गरीबी बना लेना, ओकर बाद में मैं जाहूँ कहाँ? ससुराल। चलो रे भाई। बेंजो मास्टर, भागीरथी। आवा ना जी। ससुरार आ गेंव, अब आवाज लगा ला। अरे कोनो नौकरी लगा ला हो। आए बर आए हंव, फेर कोनो नौकरी नइ लगा हे, तइसे लागत हे। काबर? कोकरो पते नइ हे। नहीं, मोला अउ आवाज लगाना चाही। अरे कोनो नौकरी लगा ला हो। एको झन के पता नइ हे, हो सकत हे। मोर ख्याल से ये गांव म मोर एक गिलास पानी नइ लिखे, अइसे लागत हे। काबर? अरे, पानी जब लिखे रहितिस त जरूर मोला मिलतिस एक गिलास पानी। तो कोनो नौकरी लगा ला हो। ए पारा म जाके आवाज लगावा। कोनो नौकरी लगा ला हो। कोनो नौकरी नइ लगावत हे गा। Hello, hello. देख, मैं हा कोनो डहर जाथंव, कभी मैं बिलासपुर जाथंव, जब मैं आथंव, कभी रायपुर जाथंव, ये डोकरी हा घर म रहिबे नइ करे। मोला ये समझ नइ आवय, गांव के मैं अतका बड़ दाई हंव, 200 एकड़ मोर में जमीन हे, हमन तीन झन होथन, एक झन मोर बाई हे, एक झन मोर लइका हे, एक झन मैं हंव। मैं ये डोकरी के नाम से परेशान हंव। ये डोकरी, अउ डोकरी नइ हे का वो? काखर घर जाके बइठे हे? ए डोकरी, ये दरोगा घर जाके बइठे का नहीं? सरपंच घर थोड़े गे। दरोगा भइया, हमर डोकरी देखे हस? नइ देखे हस? अरे, मैं कहाथंव तोरे घर बइठे होही कहत रहेंव गा। ये डोकरी! मैं हा 12 बजे के ये घर म मतलब पहुंचे हंव। हाँ। अउ समय हा 4 बज गे। तैं कहाँ आथस, कहाँ जाथस, कोई पते नइ चलय वो। नहीं हो, कहाँ आथे, कहाँ जाथे के किथस मोला? मैं ह ना रहस देखे गे रहेंव वो। कहाँ? रहस देखे ला। अच्छा, अच्छा, एती आव। काई? तैं हा रहस देखे ल गे रहे? हाँ। बने देखे हस वो? बढ़िया लगिस। अउ उही कहि देते, चल ना डोकरी, डोकरा दूनों झन जाबो, त मोर फटफटी म दूनों झन नइ जातेन वो। त तोला तो फुरसत रही त तखतपुर ले। या। हाँ। सुन ना। काई? हमन हा तीन तिखार हन डोकरी। हाँ। सही बात हे? सही बात हे। एक झन तैं हस। हाँ। अउ एक झन मैं हंव। हाँ। एक झन मोर माला नाम के बेटी हवय। बेटी हवय, हाँ। अउ हमर मेर, सुने डोकरी, काई? 200 एकड़ जमीन हे, जानथस नहीं? हाँ। हमर मेर 200 एकड़ जमीन हवय, हाँ। है ना? अउ बेटा नइ हे, अउ अतेक बड़ हमर संपत्ति हे, तभो कोनो काम के नइ हे। चल, हमर एक झन बेटी हवय ना, उही हमर बेटा के मतलब समान हवय। हाँ जी। सुन ना। काई? अउ हमर चार पंथ में, हाँ। डोकरी, हाँ। चार पंथ में तीन पंथ निकल गे हे, वो एक पंथ बाँचे हवय। बाँचे हे जोड़ी। है ना? हाँ। तो मैं का कहत हंव? का कहिथस? अरे अतेक बड़ हमर पूंजी हवय, त जगन्नाथ मतलब चल देतेन अउ, हाँ, चारों धाम घूम के आ जतेन। सही तो कहथस जी। हैं? हाँ, सही तो बोलथस। है नहीं? हाँ। त हमर बेटी हवय। हाँ। त वो बेटी ह अकेल्ला रही। हाँ। तब बेकार हे। बेकार हे। है नहीं? आजकल के जमाना हमर आवत ले। हाँ। हमर मन के आवत ले ना। हाँ। एक आध झन नौकर लगा लेतेन डोकरी। अरे सही तो सुने नौकर लगा ला हो। जइसे मैं गोठियावत हंव ना, हाँ। हमर आवाज ला सुन के नौकर लगा लो के चिल्लावत हे, मैं पता करत हंव। हाँ। ठीक हे? हाँ। अरे कोनो नौकर लगा ला हो। ओए! काय किथस जी संगवारी? नमस्कार साहेब। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। मोला केहे? हाँ, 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 तोला कहत हंव जी। अरे, मैं का बतावंव ददा अपन तकलीफ ला। हाँ। मोर कहे के मतलब अइसे होथे। कइसे? कोनो मेर अच्छा से मालिक मिल जतिस। हाँ, हाँ, हाँ। त नौकर लग जतेंव कहिके आवाज करत हंव ददा। हाँ, जउने ल मैं खोजेंव ना, हाँ। तउने ल पा घले हंव संगवारी। कइसे? इही नौकरी लगाए बर ना, हाँ। मैं नौकर खोजत हंव। अच्छा। मोर मेर 200 एकड़ के जोतनदार हंव। हाँ। हमर मेर कोई प्रकार के कमी नहीं हे। अइसे? है ना? हाँ। अउ हमन तीन तिखार होथन संगवारी। तीन तिखार मतलब नहीं तीन झन, तीन झन। अच्छा, मैं हवंव। तीन परिवार। हाँ, तीन परिवार। हाँ। मैं हंव, अउ मोर डोकरी हे। हाँ। सुने, अउ एक झन मोर माला नाम के मोर बेटी हवय। अच्छा। सुने? ये कोई बात नहीं। अब इही नौकरी लगाए बर ना, मैं खोजत हंव जी। अच्छा, हाँ, दादा, हाँ। एक बात मैं पूछत हंव। हाँ, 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 बता। अरे, तैं नौकरी लगा ले हंव कहत हस, मैं लग जाहूं कहत हस। हाँ, हाँ। फेर तोर नाव ला बता। आय? तोर नाव बता। मोर नाव? हाँ। भागीरथी मंडल हंव जी। मोर बाबूजी बताए हे कि बेटा, तोर ससुर के भागीरथी नाव हे केहे, इही छरा, फेर जउने ल खोजेंव तउने ल महूं पाएंव, कोई बात नहीं हे, लग जाहूं ददा, हाँ? लग जाहूं। लग जाबे? हाँ। हाँ, त फेर चल घर डहर चलथन, काबर सबो झन के सलाह ले लेबो। हाँ। हाँ, चल, चल। अब जाए बर जाबो। हाँ। फेर भाव बयाना ल कर लेते त अच्छा रही। अच्छा, ले न त तहीं बता ना। ओए। तहीं बता। मोला तैं जब नौकरी लगा ले, मैं लग जाहूं। हाँ। त एक ठिन हे ददा मोर। हाँ। कहत हंव तेला दे देबे त अच्छा। ले न बता ना जी। पेट भर खाना, हाँ। अउ अंग भर बस्तर ददा। ठीक हे। ओतकेच मोर दान हे। देख बाबू। हाँ। आजकल ना, आजकल के समय में हाँ। पेट बनी में कोनो नौकरी नहीं लगे जी। अच्छा। है ना? हाँ। सब घर बाल बच्चे हे। मोर घर जइसे एक झन लड़की होवय, तइसे तोरो घर मतलब एक आध झन होहय। परिवार अउ भाई बंध तो होहय। नहीं हे ददा, माया। त मैं हा पैसे में लगवाहूं संगवारी। अउ बिना जेन पैसा नहीं, मोला पसंद नहीं आवत हे। एहू पागल हो जाय का गा, फोकट में पावत त नहीं लगावंव कहत हे। देख ददा, हाँ। मोर अतका झन मैं, एक झन मोर बाबू हे घर में, हाँ। अउ एक झन मैं हंव। हाँ, हाँ, हाँ। अरे मोरे प्राण ह छूटत हे एक गिलास पानी बिना। हाँ, हाँ, हाँ। त मैं कहे हंव, जादा भाव का गोठियावंव। हाँ। आय, ए पेट भर खाना या अंग भर बस्तर अतके हे मोर दान ददा, जादा नहीं हे। अइसे? हाँ। अउ जउन अइसे मोर इच्छा से हाँ। तोला मैं दे सकथंव। वो ह तोर ऊपर हे ददा। चल त फेर चली। ले चल चल, ददा, चली। चल। ए डोकरी। अई आगे जी। हाँ। काय? सुन ना। हाँ। मैं हा नौकर लगाए बर गे रहेंव ना। हाँ। काबर हमन जाबो तीरथ धाम। तीरथ धाम। अउ मोर एक झन बेटी हवय। हाँ। माला नाम के। हाँ। त वो अकेला देख बर बाड़ा म कहाँ रही जी? हाँ। है ना? हाँ। एखर सेती मैं एक झन नौकर लगाए हंव। हाँ। है ना? बने तो करे अउ वो नौकर, ए जी बाबू। ओए दादा। हाँ, एती आव, एती आव। काय? ए दे, ए दिहिन लगा के लाने हंव नौकर। अई हरे। मालिक दादा, हाँ? ए कोन ए? ए हा मोर डोकरी ए। अउ तोर डोकरी नहीं पूछत हंव, ए तोर का लगा? मोर बाई ए, बाई। त ओइसने नहीं कहिते। हाँ। पाँव परत हंव दाई। खुशी रही। पाँव परत हंव मालिक दादा। खुश रहो, आनंद रहो। मालिक दादा। हाँ। तैं तीन परिवार हव, अइसे कहे हस। हाँ, हाँ, हाँ। त एक तो तैं मालिक होगे। हाँ। अउ एह मलकइन। हाँ। अउ एक झन अउ कहत रहे। हवय मोर बेटी हा। बला न। ए माला बेटी, ए माला बेटी। देख ले बहिनी हो, मोर बाबूजी ह रात दिन चिल्लावत रहिथे, "माला बेटी, माला बेटी," अइसे कहिके गली गली, गली गली, एक कनी कखरो घर गे, तहाँ मोला एक कनी पारा बइठा नइ देवय। का होगे बाबूजी, कहिथंव? या, बेटी, तोला कतका मैं चिल्लावत हंव वो, एक झन मोर हीरा बराबर तैं मोर बेटी अस। हाँ। ये जमाना खराब हे बेटी। हाँ। समझ गे? तैं जवान मोर लइका अस। हाँ। कहाँ आथस, कहाँ जाथस? हाँ। मोला तैं घर म नइ रहस ना। हाँ। मोर जी ह धक धक करथे बेटी। गो। हाँ। सुन ना सुन ना बेटी। बाबूजी। हाँ। पाँव परत हंव। खुश रह बेटी। सुन ना बेटी। हाँ। हमन ह ना। हाँ। हमार चार पंथ में तीन पंथ निकल गे बेटी। हाँ। है ना? हाँ। आखिरी हमर उमर हवय। हाँ। अउ तैं मोर बेटी अस, बेटा कहंव तभो अउ बेटी कहंव तभो बेटी। हाँ। हमन ह सोचे हन, तोर दाई दूनों तीरथ धाम चल देतेन वो जगन्नाथ घूमे ला। हाँ। अउ तैं ह घर म रहिते। हाँ। अइसे कि नहीं, हमन विचार करे हन। फेर देख, एक ठी मैं विचार सोचे हंव, मैं गांव कतका बड़ मैं दाऊ हंव, अउ मोर बेटी अकेला काबर रही, एखर सेती मैं एक झन नौकर लगाए हंव बेटी, वो नौकर लान के तोला चिन्हा देथंव। सुने गा बाबू, ए दे मोर बेटी, ए दे हा। ए हा। मोर बेटी ए गा। हाँ, चल, बहुत बढ़िया हे दादा। हाँ, हाँ। दादा। हाँ। ए दे मैं नौकरी लग गे। हाँ। अब मोर बुता ल जोंक। तोर बुता ला? हाँ। तोर बुता ल जोंकत हंव बेटा। हाँ। तोला खेत खार नइ जाना हे। ता? तोला कहूँ नइ जाना हे। हाँ। तोला घर म रहना हे। कोई अंदर म जेन हवय, हाँ। कोई भी सदस्य, हाँ। ओला बाहर नइ जाना हे। अच्छा। जेन बाहर के कोई आदमी आवत हे, हाँ। वो अंदर म नइ आना चाहिए। अतके तोर ड्यूटी हे बेटा, अउ कोई ड्यूटी तोर नइ हे। अइसे? हाँ, हाँ। मालिक दादा। हाँ। बाहर के आदमी हा अंदर मत आवय। अंदर मत आवय। हाँ। अउ अंदर के आदमी हा बाहर मत जाय। अतके मोर बुता हे। अतकेच हे बेटा। अउ तुमन कहाँ जात? अब हमन ना, हाँ। हमन ला अब बहुत दिन होगे बेटा, हाँ। है ना? एक पंथ हमर उमर ह बाँचे हे, हाँ, त हमन ह नहीं, तीरथ धाम घूम के हमन आवत हन। अइसे? ठीक हे, अउ हमर आवत ले ना, हाँ। तैं बढ़िया हमर घर कुरिया ला बढ़िया संभाल के तैं रखबे, हाँ। हैं? अउ हमन जात हन, अउ हमन ला बिदा उदा दे देते। अच्छा, ले ठीक हे दादा। मालिक दादा। हाँ बेटा। बहुत वजन हे। हाँ, तेमा रोटी उटी सब व्यवस्था हे ना बेटा। कतेकन के रोटी बनवाए हे? एमा कम से कम ना, हाँ। 15 किलो के मतलब बने हे गा। 15 किलो के? हाँ, हाँ। करिहा? आय? ओकर ले छह थाली बनवाए। आवत जात खावो, अउ उहाँ ना कोई संत महात्मा ला भी मतलब दान करे लगथे बेटा। अइसे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, चलो, चलो। चल डोकरी, चलो चलथन। चला दादा, चला। चल दाई, चल। चला। चल संगी देवता ला मनाबो, चल भैया देवता ला मनाबो। चल संगी देवता ला मनाबो, चल भैया देवता ला मनाबो। चल संगी देवता ला मनाबो, चल भैया देवता ला मनाबो, चल संगी देवता। या। ए! कइसे बाबू? मैं ह अतका दूरिहा तीरथ धाम जात हंव, अउ उहाँ प्रसाद मैं अनेक प्रकार के रखे हंव, देवता धामी म चढ़ाना हे मोला। हाँ। अउ तैं ह जूठा कानी पारत हस यार। नहीं दादा। हाँ। मार ममहावत हे, रद्दा म रेंगत हंव। नहीं, अब मैं तोरेच बर बनवाए रहे हंव गा, अउ उहाँ देवता मन ला कामा चढ़ाहंव? त मैं कहत ले चल, जल्दी चलथन। सियान मन कहे हे, का कहे हे? हाँ। झोला के रोटी, हाँ। पनही के गोटी, अच्छा। रेंगने नहीं देत दादा, भारी ममहावत। हाँ, वो ले, तो ले, वो ले, चला, चला। घी म बने बेटा, घी म बने हे। ले चल, ले, चल, चला। चल, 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 दादी, चल। दादा, तोर जगन्नाथ गीत गाए नहीं आवे। हाँ, हाँ, हाँ। मैं गावत हाँ, हूँ। ले तैं गा बेटा। जगन्नाथ के पंथ में मोरे प्यारे जैसे पेड़ा खजूर, बनासी वाली तोर कैसे बंसी मा छेदा बेधा नइये हो मुराली वाले। हे, वइसे नहीं गावय अड़हा। का? चित्रकोट के घाट में भय संतन के भीड़ हो। ऐसे बनासी वाले, कैसे तोर बंसी में छेदा बेधा। गधा कहीं के, वइसे नहीं गावय जी। चल जल्दी चलथन, लेट ले, होथे। दादा, हाँ। ए दे आगेन तखतपुर। हाँ, हाँ, हाँ। अउ इही में लक्ष्मण जावा। हाँ, हमन इही मेर ले गाड़ी बइठ के हमन जात हन। हाँ। हम जात हन। हाँ, हाँ। ओतकेच मोर बुता तो तोर ओतकेच बुता हे ना? हाँ। हाँ, कोई भी आदमी हा बाहर से घर में नहीं आना चाहिए। अंदर नहीं आना अंदर नहीं आना चाहिए। अउ घर के आदमी हा बाहर नहीं जाना चाहिए जी। यही मोर बुता। बस ओतकेच हाँ, बुता। जल्दी जा ले, हमन जात हन। सुन ना। हाँ, हाँ, हाँ। आज सियान मन कहे यार। हाँ, हाँ। आय? हाँ। आगू चक्का म बइठबे। या, चक्का म नहीं गा, आगू सीट म किथे बेटा। हाँ, हाँ, आगू सीट म काबर? हाँ, हाँ, हाँ। हो सकत हे कहूँ। हाँ। जौन टेसन म उतरना हे, वो टेसन म नहीं उतरबे, घर के ना जबे गड़बड़ा जाए। नहीं, नहीं। उही सेती कहे हंव दादा। हाँ, हाँ, हाँ। तैं आगू चक्का म बइठबे के। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले। हाँ, ले, ठीक हे। ले, जल्दी हाँ, जाओ, हमन जात हन, चल। जल्दी जाओ ले, तो चल तो डोकरी, जल्दी चलथन, चल। जल्दी जाओ दादा। अब ए दे मैं हा, दादा ला मैं हा, मालिक दादा ला चघा देंव गाड़ी, वो जगन्नाथ जाही, अब ए दे आगे मैं घर में। मालिक दादा कहे हे, बाहर के आदमी हा अंदर मत आवय, अउ अंदर के आदमी हा बाहर मत जाय। अइसे मोला मालिक दादा कहे हे, मैं अब ए मेर द्वारपाल रखवार बन गेंव। तो अब मैं हा अपन रखवारी में चालू। चलो। आधा रात पहागे हावय, आधा रात पहागे हावय, घर मा दिही गारी हो राम। अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। गांव भर के सब मनखे सुत गे, चिरचिरई चिरगुन मन सुत गे। पुरवाई उंघावत हवय, ठाढ़े रुख राई मन सुत गे रे। नदिया सुत गे, नरवा सुत गे, छानी सुत गे, परवा सुत गे, जिनगी भर के थके मांदे, कोठा म सब गरुवा सुत गे। सोवत हे रात उजियारी, अब मोला अब मोला जान दे संगवारी, अब मोला जान दे संगवारी। चल मैं जावंव बहिनी हो, काबर मैं दाऊ जी से वादा करे हंव के दाऊ जी मोला जल्दी कनिक आ जाबे, अइसे कहिके कहे हे। काबर मोर पिताजी मन ह जगन्नाथ चल दे हे, घर म कोनो नइ हे, मोला चल चलना चाहिए। बरत चंदैनी असन, बरत चंदैनी असन, टिकली हा तोर माथ मा। मैं हा तोरे नाम लिखाहूं, ए बइहा मोर हाथ मा। मैं हा तोरे नाम लिखाहूं, ए राजा मोर हाथ मा। बरत चंदैनी असन, बरत चंदैनी असन, टिकली हा मोर माथ मा। मैं हा तोरे नाम लिखाहूं, ए बइहा मोर हाथ मा। मैं हा तोरे नाम लिखाहूं, ए राजा मोर हाथ मा। चल जावंव दई। यहाँ, ये दे आगू म खड़े हवय। ए! साले परेतिन हे का रे? ए, ए गा! ए दुवारपाल! मोला कहे हस? हाँ। हाँ, का ए, जागे हंव। जागे हस? हाँ, जागे हंव। ए सब ला देखत हस नहीं? हाँ। अभी तैं तो जानत हस, आय? नौकर लगाए हे हमर बाबूजी तोला। हाँ। आय नहीं? हाँ। ए धान मन बढ़िया देख के आय हस? आय। गर्मी फसल म आन, बढ़िया धान म आन कहे हंव। तब ओती फसल से मोर का लेन देन हे? तो? मोला ए मेर के फसल से लेन देन हे। आय? ए मेर के फसल से मोर लेन देन हे। मोर मालिक ददा कहे हे। हाँ। हाँ, बेटा, तोर ही काम हे। का काम? अंदर के आदमी हा बाहर मत जाय, बाहर के आदमी अंदर मत आवय, अइसे कहे। हाँ। मोला तोर ओती खेत खार से का मतलब हे? रोज ना गरुआ चर दे। ए, काय हो? सुन ना, आय। ए कनिक मोला जावन दे ना। कहाँ? ए दे घूमे ला कहिथंव। त घूमे ल जाबे? हाँ। अउ मालिक ददा मोला चेता गे तेन कइसने? हाँ, तब मालिक ददा आही। आज एक बार घूमे ल जाबे। सुन ना। हाँ। अरे। ए, हमार मालिक ददा में घर में हाँ। ट्यूबवेल हे। हाँ। कुआं हे। हाँ। नल हे। हाँ। बोरिंग हे। हवय तो। नहाए जाय के मन हे, जा ट्यूबवेल में बुड़ जाबे। आय? अउ ए मेर ले ओ पार जाहूं कहिबे, त नइ बनय भाई। सुन ना। आय। कतका सुंदर रासलीला होवत हे। कहाँ? ग्राम अरईबंद बस्ती मा। हाँ। कतका सगा पहुना मन ह पूरा के जा जाके ना, हाँ। पूरा मेला देखत हवय। हाँ। मेला बरोबर भारी उहाँ जुरथे कहिथे आदमी ह। हाँ। त महूँ साध लगत हे, जान दे ना। मैं कोई नइ जान दंव, काबर? हाँ। अरे मैं मालिक के नमक खाए हंव, काबर जान दंव? जान दे ना। मैं अइसने तइसने भुलियार के चल दूहूं कहत हंव। हवा खा के आवन दे कहिथंव। आय? हवा खा के आवन दे कहिथंव। त नहीं वो। काए? जब तैं हवा खाय ल जाहूं कहत हस, हाँ। तोर मन परय त नीचे के हवा ल खा ले, तोर मन परय त ऊपर के हवा ल खा ले, वाह, वाह, तीन तल्ला म चढ़ जा। आय? तीन तल्ला म चढ़ जा, ओती के हवा जूठा नइ होय हो। एखर सन अइसने लगहूं, त ए मोला जावन नइ देवय। काबर? ए दू कौड़ी के नौकर, ए किरहा नइ तो हा, मार दुआरी मार खड़ा होगे, मार भीमसेन बरोबर, अउ मोला जावन देवत हे, ना आवन देवत हे, मार छेके डंडा ल एती छेके, एती छेके, ए द्वारपाल। आय, काय वो? मोला जान दे, तोला बता देथंव मैं। ए! काए? तैं ओती बर दूरिहा रह। हैं? अइसने लेटू बेटू नौकर होहा कहत होबे। हाँ। साले आदमी ल आदमी के लबेदा मारथा। ए! चुप कर रहे कर, जादा बढ़ के मत गोठिया कर। नहीं जान दंव। ए, दू कौड़ी के नौकर। मोर बाप ह लगाए तोला, सुने? हाँ। तैं नौकर बर बन के आज नहीं, हाँ। तैं नौकर हे, नौकर के तरह रह। हाँ, त मैं अउ जादा एती तेती लगाबे ना, फेर ठीक नहीं खाही। अइसे? हाँ। रुतबा बतावत हस। हाँ, त कइसे? अच्छा। हमरे बिलई हमीन में आऊ कहिबे। अच्छा। हाँ, त कइसे? हम मालिक के नमक खाए हन। हाँ। हमन ओकर नमक ला छूट के रहिबो, कोई नहीं जान दंव। नहीं जान देवत? हाँ, हाँ। तैं हाँ? हाँ, नहीं जान दंव। सुन ना, काय? मोला जान दे कहि दे। मैं कहि देंव नहीं जान दंव। आय? मैं देखत हंव वो, तैं जाबे कइसे? आय? मैं देखत हंव वो, तैं जाबे कइसे? अइसन म नहीं बनाय। ए मोला जावन नहीं देवय। तोर असन असन तो खसट्टा, कहाँ रहे ठेबना, कहाँ रहे मेचका मुँह के, तोर असन असन नौकर ला मैं कतको देखे हंव, घुच रस्ता ल मोला